जय जोहार संगी हो, सुग्घर गोठ चैनल म आप मन के स्वागत हे। एक घांव के बात हरे, एक ठन स्कूल म गुरुजी हा पांचवी कक्षा के लइका मन के परीक्षा लेथे। सब लइका मन अपन तरफ ले पूरा तैयारी म आए रथे। परीक्षा म गुरुजी के प्रश्न हा बड़ सरल रथे, जेकर उत्तर सबो लइका मन आराम से दे देथे। फेर अंत म एक ठन प्रश्न रथे, जउन ओकर विषय ले हट के रथे, अउ जेला देख के सब झन मन म गुने बर चालू कर देथे। सबले आखिरी के प्रश्न म गुरुजी हा पूछे रथे कि स्कूल म अइसन कोन से व्यक्ति हरे, जउन हरदम सबले पहिली स्कूल आथे? ओ जउन भी हरे, तेकर नाम बतावव। सब लइका मन ए प्रश्न के उत्तर ला गुनत रथे, अउ उकर ध्यान म केवल एक्केच ठन महिला के ही ख्याल रथे। ओ महिला उही रथे, जउन सबले पहिली स्कूल म आके स्कूल के साफ सफाई करथे। पातर दुब्बर अउ सांवर रंग के ओ महिला थोरकिन उचकुर अउ 45-50 बछर के रथे। ए महिला के अनवार हा परीक्षा देत सबो लइका मन के आँखी के आघू म घूमत रथे, फेर कोनो ओ महिला के नाम ला नइ जानत रहाय। ए प्रश्न के उत्तर म कोनो ओ महिला के रंग रूप ला लिखथे, त कोनो ए प्रश्न ला छोड़ ही देथे। अब परीक्षा खतम होथे। सबो लइका मन अपन गुरुजी करा जाथे अउ पूछथे, "गुरुजी, परीक्षा म जउन अंतिम प्रश्न रिहिस, ओकर हमर पढ़ाई से का संबंध हे?" एमा ओ गुरुजी हा बड़ सुंदर उत्तर देथे। गुरुजी कथे कि मेंहा ए प्रश्न ला एकरे सेती पूछे रहेंव कि आप मन ला एहसास होय कि आप मन के तीर तखार म अइसन कई झन हे, जउन बड़ महत्वपूर्ण काम म लगे हे, अउ यदि आप मन ओला नइ जानव, त एकर मतलब तो इही हरे कि आप मन अभी तक जागरूक नइ होए हो। संगी हो, कहानी के सार तो इही हरे कि हमर तीर तखार के सबो चीज, सबो मनखे के विशेष महत्व होथे। चाहे ओमन कोनो भी काम करे, ओमन बड़ खास होथे। कोनो ला नजरअंदाज नइ करना चाहिए। मनखे चाहे कोनो भी प्रकार के काम करे, अउ ओ काम चाहे कतको छोटे से छोटे अउ बड़े से बड़े हो, फेर मनखे मन सबो बरोबर ही होथे। असली मानवता तो इही हरे कि कोनो ला भी ओकर छोटे काम के सेती ओला नजरअंदाज नइ करना चाहिए। हरदम सबो झन बर समान नजरिया ही रखना चाहिए। आशा करथंव, ए लघु कथा हा हमर जिनगी म एक ठन नवा बिहनिया लेके आही अउ जिनगी ला सुग्घर बनाही। धन्यवाद। जय जोहार। वीडियो बने लगिस होही त चैनल ला जरूर सब्सक्राइब कर लो अउ घंटी ला तको दबा दो, ताकि हमर नवा नवा वीडियो आप मन ला तुरते उपलब्ध हो जाए। धन्यवाद। जय जोहार।